रजनी, ए रजनी। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, वा डांगरां धोरै वा छाबड़ी छोड़ आई, तेरा बाप ल्या के देगा, वा तोड़ के गेर दी। के बात, घेर में जांदे तेरा जी दुखी पावै के? हैं? क्यां तै कोनी जांदी बेबे घेर में तू? दूध घणा मीठा लागै तन्नै। माँ, काम लेट हो था करने। के लेट हो था? तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यों हाथ ठावै बहू पे? तन्नै कोनी बेरा, डांगरां नै भी कोनी संभालै, घामड़े में बड़ गए वो। फिर आराम तै भी कह सकै या बात तो। इसनै दिखै कोनी, सारा दिन पड़ी रहै पंखे नीचे। तन्नै कौन से कागज कतर दिए? या ही बाहर ओड़ प्लाट में जा रही थी। फिर या संभाल लेंदी। मैं संभाल के आई सूं, मैं ना जाऊं ना तो डांगर ससक के मर ज्यां घामड़े में। तो रोला किस बात का है? रोला इसका बात, मारूंगी इसका कोहणी, लिकड़ जाएगा जी इसका एक में ही। काम करदी का जी कटा इसका। सुण ले, तू के देखै है? समझा दे इसनै। मैं तो भतेरी कहूँ हूँ, मेरी के मानै है या? या भीतर पड़ी थी, इसका दो चार पाड़ के नै काढ नहीं देंदा बाहर। मेरे आगै तो नू कहै थी, इतना गोबर गेर के आई सूं, नू कर आई, नू कर आई। के मना कर कारी? सारा न्यू ए पड़्या सै ठाण वो। फिर के बिजली पड़गी? ईब करा बेटी। घणा हिमायती ना बणै इसका। रोले करण मजा आवै के तन्नै? आवै सै मजा। आगै नै मर ले। छानी के रहूं नहीं बे। इस घर की बहू सै, घणे अत्याचार नहीं करया करै। बहू कोनी, या दादी बणा दी। दादी तू है घर की। ए सूं। भाभी, कित जावै है? बाड़ में जाऊं थी। फिर भुंडा मुंह क्यां तै कर रही है? किसे नै किमे कह दी के? ना, किसे नै किमे कोनी कही। तो फिर इसी तावली बाड़ में क्यां तै जावै है? इब तो आई थी, थोड़ी बार हुई है। रह गया था थोड़ा सा काम, वो कर आऊं। आजा तो मैं करवा दूंगी गैल लाग के। ना माँ, छोह में आवैगी, मैं कर आऊंगी। आजा, किते छोह में कोनी आवै, आजा तावली। आजा भाभी। रजनी बेबे, नमस्ते। नमस्ते। ठीक सै? ठीक सूं मैं, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। तू कित जा, मैं तेरा आया। मैं बाड़ में जाके आऊँ भाई, तू चल भीतर, हम आवां हाँ। ए, पाछे डगर जिए, मन्नै इतना टेम कोनी, खड़्या खड़्या रह हूँ। देखिए, परला पाना में बरात कोनी आ रही अपणे गाम में तै। भाई, छानी बे के आऊँ डांगरां नै, तेरी मौसी छोह में आवैगी। अच्छा है, तेरा डांगर अच्छे अर छानी अच्छी। तेरा भाई आ रहा, किमे चा पाणी की तो बूझदी ए कोनी। भाभी, एक काम कर, तू घरां चली जा, मैं डांगरां नै संभाल आऊंगी। सही कह बेबे मधु, चल। जा। के बात है, गई कोनी घेर में? माँ, मेरा भाई आ गया, ज्यांतै आगी। फेर तेरा भाई आ गया था तो खाण नै यो देगा? डांगरां कै क्यूं ना करके आई? घरां आ जांदा यो तो। मौसी, डांगरां पै कितने पटमेली पड़ दी। अर मधु जा रही है, मधु संभाल लेगी। अर मन्नै तो इतना टेम कोनी था, बरात में आ रहा था, 2 मिनट बाहण भाई बात कर लेंगे। एक तो सै ना मुंह संभाल के बोल ले, के बाहण की ढाल बटोड़ा में तै गोसे लिकड़ै हैं। मेरी छोरी नौकरानी लाग रही है, हैं? अर डांगरां पै पटमेली गेरै तू। नौकरानी कौन कहै मौसी, घर में होगी तो काम भी करना पड़ेगा। सारा हिस्से का सिम रखा के, ईब कोनी करया तो सांझ नै कर लेगी डांगरां का या। इसकै गेल्यां दो चार नौकर भेजै रे, जब बात बणै रे, हाथ ए ना लगावै रे काम कै या। मौसी, इतना म्हारा तो ब्योंत कोनी नौकर भेजण का, ठीक सै? जै थारा ब्योंत हो तो थाम राख ल्यो। देख, मैं लड़न कोनी आया, राजी खुशी आया हूँ मैं तो। या लपर लपर जबान बड़ी चालै सै तेरी। आया साड़ै मुंह दमा थाली। मन्नै जाणा पड़ेगा। राम राम जी। राम राम। संदीप आ गया? हाँ जी। हाँ, बैठ। बैठ तो भाई जी, मौसी की अच्छी बात है के? के बात? देहली कै भीतर भी कोनी बड़न दिया, इतने ताने मार दिए, शर्मिंदा कर दिया मैं तो। किसनै बताण लाग रह्या है? यो आप डरै तेरी मौसी तै, यो ना बोलै। फिर न्यू तो काम कोन्या चालै जी, गलती हो तो सुणा दे, बेकसूर के लिए भी लागी रहवै। अरे बुढ़ापा में ऐसा दिमाग होए जा है। बुढ़ापा है के, समझदार सै, ठीक सै। Our new बताओ, घर नै कोई रिश्तेदार आ जावै, पड़ोसी पड़ोसी आ जावै, प्यार तै बोलणा चाहिए। न्यू नहीं आंदी उसकी कोस दे। कोई बात ना संदीप, गरम ना होए, नींबू का पाणी बणा ले इस खातर, जा। के अच्छा लगा था जी नींबू का पाणी? ठंडा ले। पी रख्या ठंडा जी, तन्नै के लिए प्या दिया ठंडा तो। तो तू मारण लाग रहा मेरे पे, 1 घंटा हो गया, चुप ए कोनी होता यार। फिर गलती है थारी, जब कही जा है। गलती माना, तेरे पां पकड़ ल्यूं, बोल। ना, शर्मिंदा ना करो, ना पाप का भागी करो हमनै। तू तो एक है, मेरी माँ है, मैं के कह दूँ भाई? फिर माँ ती समझाओ ना, प्यार ते रहो है। हाय। हाँ माँ। तू एकली दुखी हो रही, वो बन्नो क्यां तै भेज दी तन्नै घरां? माँ, वो संदीप आ गया था, मैं बोली, भाभी तू चली जा, मैं ले आऊंगी। फेर संदीप आ गया था तो काम करवा के भेज उसने घरां, के वहां बुलावेगी? आए माँ, बेचारी सारा दिन की लाग रही है, एक आधा काम मैं करवा दूंगी तो कौन सी बिजली पड़ जाएगी? छोरी, घणी मात ना लिया कर उसकी, इतनी भली ना सै वा। भली ने उसने के बिगाड़ दिया माँ तेरा? अर घर में रहणिये माणस मिल बांट के तो काम करे ही करे। भाभी की हजली, एक काम करे, उसने दीवार में शीशा में चणवा दे और आरती कर लिया करिए, रोज देख देख कन उसने। आए माँ, तेरे के हो रहा है? क्यां तै 24 घंटे भाभी पै ताती हुई रहा कर तू? मैं ताती नहीं हो रही सूं, या कह्या काम करके कोनी देवे। कौन सा काम ना कर दी? बेचारी डांगरां की ढाल लागी रह 24 घंटे। घेर में सारा काम मैं करके गई थी, मन्नै सैनी सैनी गेरण भेजी थी वा, ये भाई का पूंजड़ा का बंध ली। झूठ ना बोले, थोड़ी देर पहले मेरी भाभी आ रही थी वाड़ा में, ठीक हाँ, है? आ रही थी तेरी भाभी, घणी मायतन ना बने, छोड़ इन लाकड़ियां ने, गेर और चल घर ने। तो इब तो आई हुई तो ले जान दे लाकड़ी। तू आप ले जागी वा, हो आगे ने। और मन्नै सौ बै समझा रखी है, उसका आगे आगे ना हांडा कर नौकरानी की ढाल। स्याणी, वो तैयार है, इब नै रांधते हैं, टप दे ही लुवा देंगे। ठीक सै, यो काम भी सही हो जाएगा। और ऊं तो देख, मौसम भी सही हो रहा है, जा अच्छा बरस जा, तो पानी लगाण की टाल हो जा, न्यू ना लाग जाएंगी पौध तै। तो राम जी भी तो पाछे पड़ रहा है ना, चार बूंद गेर के, और वही इतनी गर्मी बना दे है, अक माणस का खाल तै खाल सुहांती, सुहांती है नहीं। ठीक हो संदीप? हाँ माँ। आ गया भाई? आ गया। भाई, बरात बरात के चक्कर में गया था, मन्नै तेरे ती कही थी, बेबे के भी हो आइए, जाके आया? जा के आया बाबू, जाण में कोई फायदा भी कोनी उड़ै। क्यों रे, इसा के हो गया? इसा के हो गया? मैं गया, उसकी सासू ने इतने ताने दे दिए, वो घर तै लिकड़ना मुश्किल हो गया था। अर वा बेचारी डरदी, चाह की घूंट भी कोनी बना दी, बोली भाई पहले उन्हें डांगरां का काम कराण दे। अरे तो फिर बावळे, तू है किसे दीन का कोन्या? जब वा तन्नै कहण लाग रही थी, सुणावण लाग रही थी, उसे टाइम पे मिला के फोन उसके कान के ला दे, मैं अपने आप उसने अच्छी अच्छी सुणा दूं, उसके कान के कीड़े झाड़ दूं है। बाबू, मैं शर्म तै डर गया। न्यू कह दिया, रोले करवाणा है क्या म्हारे? 1 मिनट लाग गई, और वो बंदड़ाती गई। वो क्या सांस पाड़ा था? उसकी माँ कानी बोलै, ना कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई है, कह दिया करे, संदीप बुरा नहीं मान्या करे। तो इतनी कह्या करे, न्यू कह कम तै कम इतनी तो शर्म कर ल्यो रे। हाँ, अक इसका भाई आ रहा सै, उसका आगे तो ना कहो, जी कोनी बड़े के न्यू कन्यू। बाबू, वो छोरी की तो छाती है, जो इतने सहन करण लाग रही उन्नै। नहीं को और होंदी ना कि मैं खा पी के मर जांदी इब तै पहले। अरे मैं तन्नै कहूँ, तन्नै उड़ै कोई कदम क्यों ना ठाया, तू क्यों ना बोल्या, तन्नै क्यों ना चार सुणाई उसती? अर जे न्यू बोल बाला बैठा रहा ना, मुंह में दही जमाए, अर तो उस छोरी ने जीते मार देंगे ये, इतने घटिया माणस हो गए फिर तो ये। तो यो तो बाळक सै, ठीक सै, के मना के क्या, थम ही बात कर लियो अर सुणा दियो उननै, के बात। न्यू कह्या के बाहर बैठी इसकी मी, इसका आगे पाछे किम्मे कोन्या। बात के कर ले, मैं चला गया ना, उन्हें ऐसी ऐसी सुणा के आऊंगा, ऐसी ऐसी, उनके कानां में लहू आओगा, देख लिए। बाबू, के किम्मे सुणा दे, बेशरम सैं वे, ठीक सै, उनका कोनी लाग्गै। तो अच्छा, अच्छा, शर्म के पर्दे तारने आवां हमने, मैं अपने आप कर दूंगा उनका हिसाब किताब भी। अरे मेरे ले दे के एक तो छोरी सै लाडली कोडली। Our new बता, चल लुगाई पताई तो कह दिया करें, तेरा मौसा किम्मे ना बोल्या? मौसा तो था ही कोनी, बाहर जा रहा था। कोई बात ना, मैं बात करूंगा, फोन पे बात करूं, और कह तो मैं जाके आऊं, बता तू के कह है? स्याणा, एक बार तो फोन पे बात कर लियो, मानना तो ठीक सै, ना फिर चले जाइयो, ढील क्या की सै? कोई बात ना, सांझ नै आ लेगा वो बूढ़ा भी, उसके आए पाछे फोन मिलाऊं हूँ। अगर जा करड़े नहीं होए ना, अर तो भागवान मैं उनका पहुंच जा, बता दिया, फिर न्यू मत कहिए, पहले बताई नहीं थी, फिर मैं जाणू और मेरा काम जाणे, समझ गई? समझ रही हूँ मैं तो, जाम राखी सै मन्नै, भूंडी ना लागै। फिर न्यू कहा करें, रिश्तेदारी बिगाड़्या ना करें, प्यार तै काम बण जाना, वो ठीक होया करे सै। असल में भागवान मैं अच्छी तरियां जाणू हूँ, या म्हारी छोरी भी है ना, या भी कति मांगे मुंह की है। फिर है ना, छोरी सै हमने गावड़ी पैदा कर दी, मुंह तो बोल के कोना सुनाती। इब हमने के बेरा कै दिन तै इसके ऊपर ये बात चल रही है, लेकिन आज ती कोई फोन करके उसने म्हारती बताया हो, अक बाबू मन्नै न्यू कहे, वो कहे, कति नहीं बतावे, उसमें या कमी सै। उसमें कमी कोनी आ, समझदार सै, संस्कार सै अपने। न्यू कही थी ना उस ताई, अक बेटी, किमे बात हो जा, ठीक सै, सुलटाण की उड़ै कोशिश करिए। हाँ, उससे ठीक बात पै चाल सै वा। हाँ, ठीक सै, कोई बात ना। ले, मैं चाय पाणी बना ल्याऊं। हाँ, बना ले चा। ए माँ। हाँ। चाल, मैं भी कुर्ते बदल ल्यूं। बदल ले भाई। मधु है। माँ। के हो गया? कोनी मधु तो। ले, काकड़ी। हाँ, तावली धर दे इन्हें लुको के ना, कदे माँ देख ले ने। न्यू कोई। क्या नै देख ले माँ। दे दे इसनै सलाद बणा बणा कै नै, काट तो दे, इस तै के कटै है, लूंजी है या तो। शर्म कर ले किमे, सै तो तेरै पल्लै। सब्जी, बेशरम है, खड़ी ना। सब्जी खातर ल्याया था मैं तो, काकड़ी है। पर माँ भी तो कड़ै थी आड़ै, बहू ए दिखी तन्नै। गुब्बारा सा मुंह आली, खाण खाण की। काम होवै कोनी। और मेरी बात सुण ले, तेरे कान नै पाड़ लूंगी। आज पाछा किमे ल्या दिया है तो इसती बता दिए मेरे तै बिना बूझे। सुण गी के? सुण गी। या बस लुकमा लुकमा। वो माँ नै न्यू दिखाया जा है, अक यो तो किमे करदा ए नी इसका। सुणना। ये ढूंढ का जमा नाश हो लिया। बड्डे छोटे की शर्म ना रह री कती भी। ईब के हो गया? हो के गया? छोरा लको लको चीज ल्याण लाग गया, इब तो बहू खातर ही। फिर ल्याण दे ना, तू क्यों बीच में बोल लिया करे? तो मर गया के? म्हारा तै भी तो बूझ सकै है। ल्या कै घसड़ दे, पन्नी पकड़ा दी उसती, मैं भी तो उड़ै थी। फिर के हो गया? तन्नै तो रामायण बनाणी है। बात रामायण की कोन्या, छोटा बड्डा की इज्जत भी होया करै घर में। दो रोटी खाणी, आराम तै खा ले। मेरे ती किमे ल्या दिया करदा जब तेरी माँ क्यूकर मुंह करया करदी? अरे अपना टेम दूसरा था, इब जमाना बदल रहा है। तो मैं ना बदल रही, वाए हूँ मैं। तन्नै तो रोला करण का कारण चाहिए। मन्नै रोला करण का कारण कोनी चाहिए, यो छोरा सुधारणा सै मन्नै तो। मैं खुआऊं इसनै लको लको चीज बन्नो नै। देख। छोरा तेरी मान्या करदा, आज ऊपर तै कुकर हो गया। वाह री रे, सांपां की मौसी, मानण दे हवा। किमे तू ही मात ले ले है, तन्नै तो कदे न्यू नी कही इस बहू ती, अक बेबे गलत काम है यो। तो बहू का के कसूर है? मेरा कसूर सै। देख, संभाळण दे उननै, आगे उननै करणा है सब किमे, बीच में ना बोल्या कर। रजनी, रजनी, बेटी। पापा। क्या की पापा? हो रहा है पापा? राम राम चौधरी साहब। राम राम नै दूर धर दे ठा कै। के घर की सरकार बणा राखी है तमनै? या छोरी है मेरी इकलौती सै, सिर पै बैठा कै राखी है, पलकां पै झुलाई सै, अर तम इसके ऊपर इतने जुल्म करोगे, इतने सितम करोगे, के सोच के? हाथ ना कट रे, छोरी आला सूं। इतना चिल्लाण लाग रहा। हाँ। शर्म आवै किमे, छोरी कै आ रहा है तो। फिर हाँ? छोरी कै आ रहा हूँ तो के बात है, उलाहणा लेकर आ रहा हूँ, क्यों आया हूँ, इस बात नै सोच। फिर ढंग तै बात करेगा जब बतावांगे किमे, तेरी छोरी का के कसूर? के सुणूं थारी? मेरे छोरे नै जाके मेरे ती सारी बात बता दी, इब किमे रह भी गया सुणन नै, हैं? तो चौधरी सै ना, तो अपनी औकात में रह, नीची आवाज करके बात कर मेरे घर में। नीची आवाज? मैं तो नीची आवाज करया करता, अर इब कोन्या करूं। मेरी छोरी तै उठती हाणा, बैठती हाणा, खांती हाणा, पींती हाणा, क्यां ती सुणाया करे तू इतनी गली गली? सुणन के काम करेगी तो सुणावेंगी। अपनी कै गेल्यां नौकर भेजा रे। अरे ओ तेरा नंदलाल बोल बाला खड़्या, बोल नी सकता, बता नी सकता भाई, तुमने के बात सै अर के ना सै। इसकी जबान खुलवा दे। यो बोलेगा म्हारा सै। यो किमे बोलण जोगा हो ना, तो मन्नै आकै आड़ै बोलण की, दंगालण की जरूरत कोन्या पड़े। ए, सिखाण आया था के? हाँ, सिखाण कोन्या आया, बताण आया हूँ, समझाण आया हूँ। इन्हें कह दे, नीची आवाज करके बात करेगा मेरे घर में, कड़े पड़ोसियां नै सुणावै सै। जब बात करणी है ना, तो बैठ के करेगा। बाबू, क्यूँ कलेश करण लाग रहा है? अर संदीप का थमनै बेरा ही है, बाळक सै, उसनै बेरा क्या का? बेटी, वो बाळक सै, मैं बाळक कोन्या, सारी देखूं हूँ अर सारी समझूं हूँ। इस घर में बीरबानी की चालै है, मर्द माणस तो चुपचाप खड़े हैं। अच्छा, मेरा मर्द माणस बोलेगा जब बात बणेगी, हैं? तो बीरबानियां के हाथ में कुंजी हो जाया करे ना, उनके हाथ में कमांड हो जाया करे, उस घर का नाश जाया करे। संभाल ले चौधरी, भी बताऊं तन्नै पाछै न्यू कहेगा कि बनवारी नै बताई नहीं थी टाइम पे। बस पापा इब। मन्नै क्यों बस करावै है? तेरी माँ नै बस करा, इसकी जबान नै थमा दे, ठीक सै ना, इस घर का नाश हो जाएगा। अर मैं तन्नै कहूँ, यो घर बसै भी जब का, जब इस घर में या माणस खाणी मर लेगी। बस, इसा आंगली नीचे नै कर ल्यो, ना काट दूंगा। के बोलण लाग रहा है? तेरा सुसरा सै, शर्म कर ले किमे। शर्म कर ल्यूं? मेरी माँ नै देखियो के कहण लाग रहा। इसका बाप तो चाहे मेरै थप्पड़ मार जाओ, इसनै कोई मतलब कोन्या मेरे तै। क्यों भंगरा रख्या है तन्नै सब किमे, क्यों भंगरा रख्या है? तू इसकी माँ, अर यो तेरा बेटा, और तो किमे सै कोन्या, या मेरी बेटी कोन्या के? इसके ऊपर क्यां तै सै तम, तन्नै भी रे, तू तो कम तै कम संभाल सकै घर की बात नै, मर्द माणस है तू आखिर। बस बतेरे बोल लिए, चुप हो जाओ, मैं फिर कहूँ हूँ ना मेरा। के कर लेगा तू? के कर लेगा? हो जाएगा। नहीं, बटे हुए सर का ताज बना कर रख रखा है, लेकिन मेरी बेटी के ऊपर कोई भी बात आ गई ना, सहूंगा नहीं। बाबू। और नो रे छोरा। हाँ, बेटी, तू भी मन्नै न्यू बोलण लाग रही सै। तू बुलाया किसनै है? मन्नै फोन कोनी करया नै। तू फोन करेगी बेटी, जब मैं आऊंगा, मन्ने तेरा दर्द कोना दिखता? कोनी मेरा कोई दर्द, चल्या जा अड़े तै, हाथ जुड़वा ले। क्यों मेरे घर का नाश करण लाग रहा है? बेटी, मैं नाश करण लाग रहा सूं? मैं इतनी दूर तै भाज के आया, मैं नाश करण आया हूँ? तू चल्या जा इस घर तै, अर दोबारा ना आइए। बेटी, फेर सोच लिए, फेर सोच लिए, पहले बताऊं हूँ। अगर दिखाण लाग रहा हूँ तन्ने, फिर पाछे मन्ने मत कहिए, कदे फोन करके उलाहने दे अक बाबू, तन्ने संभाली नहीं बात। पहले बता दी है, इब तो मैं चल्या जा सूं, आगे तो देख लिए। कोई बात नहीं जी, गुस्सा में क्यां तै हो, बैठ के बात करांगे। चौधरी साहब, मैं तो बैठा सूं, मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूं सूं, जै संभाली जा तो इस बात ने संभाल लो, नहीं तो एक बेटी का दुख कोई भी बाप नहीं बर्दाश्त कर पाया करे। या बात ध्यान तै सुन लियो, जा सूं। दोबारा मेरे धोरै फोन नहीं आ जाए। जाण दे इब। यो तो पां पकड़ेगा उसके। शर्म कोनी आती थमने? क्यां की शर्म? अरे घर ना आए माणस की बेइज्जती करणा रे। म्हारे घर ना आया है तो म्हारी बेइज्जती करणा आया है के वो? बैठ के भी बात कर सका था। मेरी गलती थी तो मन्ने कवर, और उसकी छोरी की गलती थी तो उसने कवर। यो तो शुक्र मना अक चल्या गया साबत वो, ना उसने काट देंदी गेर के आड़े आंगण में। कर ले काम जाके। इतना बोला वो। तू भी भीतर ना हो ले, घणे हाथ ना चलाया कर। मन्ने के चला दिया? छोटा बड्डा ही शर्म है कोनी। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। फिर रो क्यां सै? ना, मैं कड़े रोऊं। रोण लाग रही रे। हाँ, ठीक है। के बात सै? कोई बात कोनी। फिर रो क्यां तै तू? क्यां तै ना रोंदी मैं तो, ठीक हूँ कती। तेरे बाबू खातर रोवै के? आपने बेरा तो है ही, मैं आपकी खातर सब कुछ छोड़ सकूँ, बस आप मेरा साथ ना छोड़ दियो। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। बेबे रजनी। अरे भाई, एक से तू। हाँ। आड़े क्यूकर? आड़े तो मैं क्यूं काम आया था, माँ धोरै फोन मारया था, माँ नू बोली, तेरी बुआ संतोष वाली छोरी आड़े ब्याह राखी है, फिर मखा ला मिल आऊं। फिर आजा घरां चालांगे। हाँ, चालांगे घरां भी। और ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक भाई। मामी ठीक सै? हाँ। राम राम। राम राम है। या ए कसर रह रही थी के? हाँ? के करके छोड़ेगी म्हारे गेला? तो या बड़ी मोटी इज्जत बच रही है ना, छोड़ दे। के कर दिया इसने? अरे बिटोड़ा बतलाण लाग रही, बिरान आदमी तो है। तो मन्ने दिखी थी, मैं घर आया हूँ, तो मैं सीधा आड़ै आ गया। अच्छा। मेरे मामा का छोरा माँ। कितने के मामा के छोरे हैं तेरे? हैं? आप बात कर लो, बेरा पाट जागा आपने भी। भाण सै मेरी या। घणा स्याणा ना बणे, भाण सै तेरी। इसी भाण आला होंदा ना तो घर ना जावे रे, घर फूक गया म्हारा। बता तो दी जी मन्ने, घर ना बड़ू था, मन्ने दिख गया आड़ै या। उल्टी बात करण लाग रे। का छोरा लिया। चल तू आज घर ने, तेरा इलाज बांधूंगी। ए मौसी, मेरे खातर बिना बात ने क्यों रोला करो हो? आज तो मैं आ गया, आगे तो कोनी आऊं। आवेगा क्यूकर भाई? आज थे गया ना तू बिटोड़ा में, टाइम पै आगी मैं। भाई रे मेरे तो। और आगे तो मन्ने दिख गया ना किते आसपास भी, तेरे पंजा ना काट लूंगी। चल जा ना। लाड करणिए मर गए। और तू? म्हारी इज्जत बहुत सै इस गाम में। जै इस बात का माड़ा सा भी भेद लाग गया ना किसे ने, तो देख लिए, मेरा तो बुरा कोई नहीं होगा। किसे ने भेद नहीं लागणा चाहिए। सुण गी के? ठीक सै। के तू भाई भाई करके गुलछर्रे उड़ाण लाग रही सै। इस बात का कै तो मन्ने बेरा अर कै तन्ने, तीसरा आदमी ने भेद पा गया ना, तो सोच लिए के हाल करूंगी तेरा। और सड़ दे धक्का जाए ना। अरे, हाँ इस बहू का के इलाज करां भाई? क्या हो गया? अरे हो के था, के बेरा कौन छोरा था घेर में और उसके गेल बतलाण लाग रही थी। मन्ने देख के भाज गया वो। भाज गया? हाँ। पिछाण्या कोनी तन्ने? मेरा कड़ै पिछाण में आवा था, भजा दिया इतनी बार में तै। या के कहती रे? या तो न्यू कहती मेरा भाई सै, इसके भाइयां नै तो जाणू सूं मैं। आ जा फिर, मैं बूझ लूंगा कौन भाई हो गया फिर। क्या बूझेगा उसतै? साची बता देगी वा? हैं? तो तन्ने भी कोनी बेरा, और के करां फिर? तू एक काम कर, टेंशन ना ले, इसने रंगे हाथां पकड़ांगे फिर। इब तो तन्ने के बेरा माँ पै भरोसा सै अक कोनी। माँ पै तो सै। हिल्या हिल्या फेर आवैगा वो। मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ए बिच्चा सै। इसा आदमी तावळा ए पकड़्या जाया करै। सुण गी के? इब नहीं बूझूं फिर उस पै? तू उस तै बूझिए ना। देखूं, देखां, वा अपणा आप तो बतावैगी अक मन्नै कोई मिल्या था, इसी साची थी तो। तेरे माँ बेरा ना बातां नै घुमाई जा है। बात घुमांदी कोन्या मैं। उसका भाई ए हो, बेरा पाटै इस बात का। घणा हिमायती ना बणै उसका। इब तो घेरां म्ह जाजा मिलण लागी या। ताऊ, वे परसों आण की कह थे, कहो तो बुला ल्यां, मधु का रिश्ता भी हो ज्यागा, बढ़िया काम है। बुला ले भाई, वो कहा करै ना, नेकी पूछ पूछ। नो ताऊ, भाण ए है वा भी, तन्नै बेरा है, तो गलत तो क्यां नै देखूं था रिश्ता। ना, तन्नै तो कितने रिश्ते करा रखे, सारी छोरी मौज मारै हैं। जिद्दे तेरे ती कही थी मन्नै। कही थी जद्दे मन्नै देख्या ताऊ, इब थारी सलाह चाहिए थी मन्नै। छानबीन ताऊ करी होगी ना, जो उननै बताया छोरा वो ए काम करै है ना। छोरा तो वो ए काम करै है, लेकिन एक बात और भी है, ताई का स्वभाव का थमनै बेरा है, पहले घर में बात कर लियो। अरे मन्नै कर रखी है, तेरी ताई नै कही है बुला ले। ठीक सै तो बुला ल्यूंगा मैं तो। अरे मैं तो न्यू कहूँ, आजकल नया जमाना है, छोरे नै ए बुला ले, जब समझ में आ गया तो आड़े रोक देंगे। छोरे नै कौन बुलाया करै, थमनै बेरा है, थम देख के आइयो जाके, अगला घर बार भी तो सै। चलो देख आवांगे भाई। ठीक सै तो ताऊ, मन्नै तो तसल्ली कर राखी है, थम भी कर लियो एक बार। कोई बात कोनी, चा बणवा द्यूं? ना, चा चू कोनी पीऊँ ताऊ। माँ, कित जा है? स्यानी गेर के आऊँ। आड़ै में? हाँ। ज्यादा टाइम लाओ किमे आजकल बिटोड़ा में। अर काम भी तो ज्यादा है, डांगर थोड़े चार हैं। या बात तो है भाई, गोबर भी ज्यादा हो जाए है। के हो गया, काम था के? कल कोई बिटोड़ा में आया था के? ना। तेरा भाई आया होगा दे? हाँ, आया था। फिर न्यू डरै क्यां तै सै? तो और के करूँ, माँ नै 70 ढाल के इल्जाम लगा दिए, कदे आप भी लाग जाओ कहण किमे किमे। माँ झूठ बोलती है? कोनी? माँ झूठ ए बोलै थी। साच्ची मेरे मामा का छोरा है, मैं झूठ बोलूं? चाहे मेरे बाबू नै पूछ ले फोन करके। दिख जाया करै झूठ साच तो। तेरी साच दिखण लाग रही है, कोनी? मतलब तन्नै भी विश्वास कोनी मेरे पे? मैं तन्नै साची बताण लाग रहा रे। हैं? कर दे ना मेरा नाम, तेरा मामा छोरा था के। आपकी कसम। ये भी झूठा है। मैं झूठ कोनी बोल रही। कर दूंगा काम। बावळा हो रहा है के? इसनै शर्म कोनी आंदी जमा भी। डूब रहा है जमा ए। के झूठ बोल दी मन्नै? मैं तो आपे डूब गया। तो किमे बात भी हुई होगी भाई। बता इब। अरे बेशरम, बता इब, हैं? हाँ, बेरा तो पाटै है। कर मेरे बाबू धोरै फोन। बाबू, मेरे बाबू नै बुला। अर मेरे मामा आळे छोरे नै भी। तो किमे होया भी होगा, बात तो बताओ, के हो गया भाभी? यो कोनी बतावै मधु, मैं बताऊंगी। माँ झूठा इल्जाम लगावै अक लंगवाड़िया तै मिलै है। इब भी बोलै है के तू, हैं? छोड़ ना तू। बाहर मर जा। जान तै मारेगा के? कोनी जाऊं, अपणी सच्चाई साबित करके जाऊंगी। बुला मेरे बाबू नै, मेरे भाई नै। भाई! मर ले बाहर। तू बाहर जा। मैं क्यों जाऊं, इसनै काढ बाहर। क्यों तमाशा बना रखा घर का? ठीक है बहू, मैं बुलाऊंगा उननै, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। तन्नै जो करणा है ना बाबू, इब्बे कर ले। या मन्नै इस घर में नहीं चाहिए, इसका इस घर में आज आखिरी दिन है। ठीक है बाबू, आज ए बुला ले, बेरा तो पाटै है। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। हेलो। राम राम जी। राम राम चौधरी साहब, क्यूकर फोन करया? मैं न्यू कहूँ था जी, वो बजरंग का रजनी का रोला हो गया, आप आ जाओ। फिर मैं आके के करूँगा? या कौन सी नई बात होगी? पाछली बारी आया था, मुँह की खा के गया था। मेरी ये छोरी ना हाथ जोड़ लिए थे मेरे आगे। दूसरे मैं थारी देहळ कोन्या लागूं चौधरी साहब। बात तो सुनो, इबकाल और बात सै। के बात हो सके? थारी वही बात, ऊपरा तली रोज की रोज, इसने इसके मार दिया, उसने उसके मार दिया, काम ने नाटगी, करे है, ना करे है, हाँ करे है। भाई, मैं तो उस घर में आऊँ कोन्या, अपना संभाल लो भाई। बात सुनो आप। हाँ। वा रजनी बाड़े में गई थी और बजरंग की माँ ने देख ली, कोई छोरा था, और रजनी नु कहे मेरे मामा का छोरा था। तो या बात का तोड़ कोनी हो रहा। आप अक्षय का नाम ले कौन सै, उसने भी लियाओ और आप भी आ जाओ, नहीं तो घर बिगड़ जाएगा। इसा है, मेरे तो कोना सुलटा थारे घर की, ठीक है? मैं अपने घर ने देख रहा हूँ भाई, बहुत बड़ी बात सै, इतना बड़ा मेरा दिमाग नहीं है, मेरे माथे की नस जांगी पाट। चौधरी साहब, एक तै अर लाख तै नहीं आऊँ, मतलब मैं नहीं आऊँगा। अपने घर ने संभालो और मन्ने यो फोन दिया काट, और दोबारा मिलाइयो भी मत। सुनो भी। बता। के बात होगी जी? नहीं, क्या खातर जाऊंगा मैं अगले घर ने? पाछली बरिया गया था, छोरी ने कोनी आती के हाथ जोड़ दिए थे मेरे आगे। न्यू बोली, मेरे घर ना आने की जरूरत नहीं है, मेरा घर तोड़ेगा तू। भाई, मैं कोना तोड़ू किसी का घर, खास कर अपनी बेटी का। मैं नहीं जाऊंगा उनके, आप बसा लेगी। तो किमे बात भी होगी सी? बता तो बाबू। के बेरा मन्ने के बात सै, ये वा बुढ़िया अर वो बटेऊ, दोनों के दोनों न्यू कहे गतवाड़ा में, बटोड़ा में, इसा कोई ना कोई फेटण आवे सै। या न्यू कहे अक अक्षय सै, वो मामा आला छोरा है। इब अगले किमे कहे, या किमे कहे, इब इनका भड़दंग बाज रहा है। इब मैं क्यूकर चला जा भाई, मैं तो जा कोन्या किसे के। फिर एक काम कर ले बाबू, अक्षय ने बुला ले फोन करके, अर चाल पड़ांगे, क्यों नाटे है? क्या खातर चाल पड़ांगे? दोबारा तो किरकिरी करवा दूंगे जाके उड़ा अपनी। भाई, मैं इज्जतदार माणस सूं, पंचायती माणस सूं, मेरे बिना पंचायत में फैसले ना होते। और उड़े मेरी ये छोरी मेरे मुंह के ऊपर थूक के इतना भार्या, अर न्यू बोली, मेरे घर तै चला जा, मैं मूल भी ना जा। एक बात बताओ, सबके फैसले करो, आज अपनी बेटी पे बात आ रही है, और बेटी पे कोनी, उसकी इज्जत पे बात आ रही है, थमने जाणा पड़ेगा, ना तो आज अपनी बेटी ने गलत साबित हो जाएगी, जो थम नहीं गए तो। बाबू, सोच लियो, सही कहा। जन्म दे रखा है। सही। कलंक ला जाए सारी उम्र का। सही कहे भागवान, और बालक तो गलती करे दिया करे, मैं न्यू क्यों ना समझ पाया। अक ऊ छोरी ने मेरे ती जाण की कही थी, अर ते सिर्फ अपना बसाण के चक्करां में। उल्टा वा तो न्यू सोचे थी, कदे आ जाए ताबड़तोड़ करके फैसला और मेरा घर पड़वा के जानता रहे। बेचारी कितनी नरमाई खींच गई, या बात मैं क्यों ना समझ पाया। मैंने उसका ठाडू बोल जरूर सुन लिया, उस बोल के पाछे की उसकी भावना क्यों ना समझ पाया मैं, इब मैं समझ गया। और मेरी बेटी उड़े एकली पड़ रही है भागवान, और मैं उसकी इज्जत के ऊपर बात आ जा, मैं होण कोन्या दूं। मैं इस बात की तह ती जाऊंगा। हाँ। अक्षय ने बुला लो। हाँ, मैं अक्षय ने अक्षय ने साथ लेके जाओगे। ठीक सै, मैं अक्षय ने राह में फोन कर दूंगा, अक्षय मन्ने उड़े पा जाएगा अड्डे पे। अरे भाई, इतने मैं ना कहूँ, इतने मैं बोलना नहीं है। हनुमान है। राम राम जी। कड़े है रजनी? रजनी है। बेटी, बता मन्ने, के बात सै? बोल माँ इब, यो आ गया गेली। इस तै के हो है? वो लंगवाड़ा ने ल्याओ ना, कौन था तेरे गेली? तो कहण तो लाग रही गेल आ रहा। मैं था जी। तेरी माँ तै पूछ, यो ही था, यो ही था के? यो ही था भाई। और मन्ने तो कही भी थी, लो घरां बात करवा दूं। मेरे साले आला छोरा सै यो, मेरी बेटी के मामा का छोरा सै यो, मेरी बेटी का भाई सै यो। उसके ऊपर इतना बड़ा इल्जाम ला दिया तुमने। तुमने न्यू नहीं सोची, मेरी बेटी पाछे पहले थारे घर की इज्जत नीलाम होगी, पहले थारे घर की बहू बदनाम होगी। किमे सोचा करे कि नहीं किमे कहण तै पहले तू? बोल भाई, थप्पड़ मारा था, शक कर रहा था। ना, इब क्या ना बोले, इब तो दोनों माँ बेटा की जीभ के ऊपर पां धर के खड़ा हूं ना मैं। क्यों ना बोलते? बाबू, मेरे ते ही तो लंगवाड़ा ही बताई थी मेरी माँ ने, और रजनी ने मेरा आगे जिक्रा भी कोनी करया। मेरे जचगी, वहाँ को लंगवाड़ा ही पाऊंगा। यो खेल भी माँ का ही खेल्या होड़ा है। मन्ने तो नाटगी और आपने आके आड़े टेढ़े लगा दिए। बोल माँ इब। देख लिया चौधरी साहब, मैं उस दिन के कह के गया था, कोई बात ना, चलो हो जाया करे, काम कर लिया ना कर लिया है, रूसा मन्नी हो जा, लड़ावा भिड़ाई हो जा, पर लेकिन चरित्र के ऊपर बात आने लगी के मेरी बेटी इतनी खराब होगी, इतनी बदनाम कर दी तुमने मेरी बेटी। इसका मतलब तड़के तम के कर दोगे, इसकी गेला जीत मार दोगे? बेटी खबरदार सै, आज पाछे तने अड़े कती नहीं रहना है, मेरी गेल चाल, मेरी बेटी, मेरी बेटी बन के रहेगी, ना तो कदे बहू मानी कोन्या, मैं पालूंगा। मरया नहीं है बनवारी। चौधरी साहब। पापा, रुक जाओ एक बार। माँ। हाँ बेटा, न्यू तो मेरी गलती है। तो न्यू तो बता दे, या गलती करी क्या था तने? बेटा, तेरा मामा रिश्ता करवावै था तेरा, पर तेरा बाप मान्या कोन्या। तेरे ताऊ के कहे तै रिश्ता करया यो, या बहू मेरे पसंद ना थी। या जिस दिन इस घर में आई ना, मन्नै उसे दिन सोच ली थी कि इसके पैर नहीं लागण देणे आड़ै। ज्यां तै कर रही थी मैं यो न्यू। तो फिर इसने काढ द्यां इब, तेरी पसंद का इब कर लिए माँ। ना बेटा, गलती होगी मेरे तै। इस बरगी बहू मिलै कोन्या मन्नै किते भी। बहुत पवित्र बहू है या। माँ, तेरे बहकावा में आके गलती मेरे पर भी हो रही है। पापा, माफ कर दो हमने। बेटा, जिसा भी है, लेकिन बटे होए सर का ताज होया करे। मन्ने तेरे को कभी अपने बेटे से कम नहीं समझा, लेकिन तन्ने अपनी माँ की बात में, उसके बहकावे में आके तन्ने, तू न्यू देखे ना, 35 साल हो लिए, अगली अपना बसाए बैठी है, इसके चक्कर में आके अपना क्यों उजाड़े था तू? घर बिगड़ते वार नहीं लाग्या करती, बसाणा सीखो, क्योंकि बनवारी कह दिया करे है मन्ने। बेटा, इतनी तुमने दुनियादारी में लोगां की शादियां नहीं देखी होगी, जितनी इस बनवारी में दुनियादारी में लोगां की बर्बादियां देखी सै। अरे, इन तै के गलती मानना है, जिसके दोषी हो उस पर गलती मानो। हाँ बेटी, माफ कर दे मन्ने भी, गलती होगी मेरे तै। बस माँ। आज पाछे किम्मे कोनी कहूँ तने। कोई बात ना बेटी, हो जाया करे है छोटी मोटी बात। अरे हाथ जोड़ा जाड़ी रहण दो बेटा। अर चौधरण, ये तेरी आंख्यां के आंसू बताण लाग रहे हैं अक तेरा पछतावा झूठा कोन्या सै। कोई बात ना, जो लिया सो हो लिया, माटी गेरो, आगे तै अपना राह देखो सुथरी। अरे तम न्यू बताओ बेटा, तम माणस के हो, तम गिणे चुणे माणस हो। तड़के नै छोरी भी ब्याही जागी या बेटी ब्याही जागी, इसकी गेल्या कोई सा सलूक करेगा, थारे नी लहू के आंसू पड़ेंगे? आगे तै ध्यान रख लियो। कोई बात ना जी, हाथ तो मैं जोड़ूंगा, बेटी आला सूं। और अपने कर लो काम धाम, मन्ने भी एक काम सै चौधरी साहब, मैं वो और निमटा आऊं, जो सबसे जरूरी काम था वो मेरा गया हो। कोई गलती सलती रही हो तो चौधरण माफ करियो। ठीक सै। हाँ, इनने ही बता दे पापा एक बार। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, सासू बहू की बहुते कम होना है। और सासू हो ने, वा बहू पर इल्जाम लाण पर तुल जा है, न्यू कोन सोचदी, और आखिरी में के होगा? घर किसका उजड़ा है? खुद के बेटा का। बिल्कुल, बेटा का घर उजड़ा है भाई। और इस कहाणी में हमने दिखाई दिया थारे ताईं। तो जितनी सासू हैं, बहू हैं, मिलजुल के रहो, चाहे सासू वाली बात करो और चाहे बहू करो, घर किसका उजड़ेगा? बेटे का। बेटे का। तो जी एक बात और बताऊंगा, कई बार अपने बेटे के घर के बीच में घणा हस्तक्षेप माँ करण लाग जा रहा है, कई बार अपनी बेटी के घर में करण लाग जा रहा है। भाई उनने अपनी जिंदगी जी लेण दो, ब्याह दिए, थ्या दिए, समझदार सै, उनने भी कोई फैसले ले लेण दो अपनी जिंदगी के बारे में। और दूसरी बात, यो के मतलब होया भाई, म्हारी बेटी किसे के ब्याही चली जा, वा म्हारी बेटी, और किसे और की बेटी म्हारे घर में बहू बन के आ जाए, वा म्हारी बेटी कोन्या, वा बहू। अरे जो म्हारे आ रही है वा भी किसे की बेटी है, जो म्हारी बेटी है वा भी किसे के जाके बहू बन गई, तो बहू अर बेटी में फर्क के रह गया? या बात ने समझ लो, और जो इस बात ने समझोगे तो फायदे में रहोगे। बाकी म्हारी कोशिश किसी लागी हमने कमेंट में बताइयो जरूर, लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो, और देखो साथ दियो म्हारा, म्हारी मेहनत कामयाब हो जाएगी और आगे फिर आपके लिए न्यू नाटक बनाते रहेंगे। बिल्कुल भाई जी, जय हरियाणा, जय भारत।